बात करत हो आप? ये छत्तीसगढ़ है, बहुत शांत प्रदेश है। यहाँ कोनो कानून ला हाथ में लेना नहीं चाहे, तभे मरत है। नहीं तो यहाँ एक फैक्ट्री में हो जाए दंगा, कैसे सुधर जाही सब फैक्ट्री के काम धंधा है? जो सेफ्टी नहीं देवे ना, पूरा सेफ्टी सुधर जाही। कितना झन से अभी लगातार, लगातार हर एक कंपनी में छत्तीसगढ़िया मन के मृत्यु होवत है, बाहर से प्रदेश के मन नहीं मरत है। हमन अपन लइका ला ना, होता क्या है कि बाहर से मजबूरी ये है कि यहाँ रोजगार नहीं है छत्तीसगढ़ में। कंपनी 3 लाख कैश है ना? 3 लाख कैश है। ठीक है। और जो 25 लाख है वो बैंक में ट्रांजैक्शन होगा। फिलहाल हम 25 लाख का चेक दे रहे हैं पर्सनल एज ए गारंटर, जो सरपंच के पास रहेगा। जब इनके कंफर्मेशन हो जाएगा कि इनके अकाउंट में चला गया है, वो फिर चेक वापस हो जाएगा। मतलब अभी जो है 25 लाख चेक देंगे, वो सरपंच के पास हाँ, प्रूफ में रहेगा। प्रूफ में रहेगा, बिल्कुल। जैसे आप अकाउंट में डालेंगे वो चेक को, आप वापस लेंगे। वापस आ जाएगा, चूँकि कंपनी में चेक के भी प्रोविज़न नहीं है, सारे काम ऑनलाइन होते हैं, तो इस कारण से वो सीधा ऑनलाइन ट्रांसफ़र हो जाएगा, जो ये खाते देंगे। टोटल 3 लाख। ये 3 लाख है, ठीक है, और चेक मैं दे रहा हूँ। कागज, समझौतानामा कागज। कौशल, एक आध जने जाओ। हो सकता है तो वहाँ ही हम बुलाएंगे, वहाँ ही। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमन उपस्थित हन राजधानी रायपुर के बड़े हॉस्पिटल, नारायणा हॉस्पिटल में। का कारण से यहाँ पर भीड़ इकट्ठा हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भीड़ देखे बर मिलत हे, गुस्सा देखे बर मिलत हे, त का कारण हे? आओ जानथन ओकर मन ले। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़। का कारण से आप मन के भीड़ इकट्ठा हे, का मामला हरे? केसदा रिंगनी में एक अपोलो पाइप कंपनी है, वहाँ कल के हादसा होय रहिस। हादसा में करण साहू करके एक छत्तीसगढ़िया भाई के मृत्यु होय रहिस हे। उही ला लेकर के हमन ह, मृतक परिवार हमन ला आवेदन दे रहिस हे, तो उही ला लेकर के हमन ह आज नारायणा हॉस्पिटल पंडरी में आए रहेन और कल रात से, और कंपनी प्रबंधन से बातचीत करेन, बातचीत से हल निकलिस हे। मृतक परिवार ला 28 लाख रुपया, एक झन ला पेंशन मिलही 14,000 के करीब, और एक झन ला मृतक परिवार से नौकरी मिलही। यही मांग ला रखे रहेन और ये मांग ला कंपनी ह स्वीकार करिस हे। अभी चेक वगैरह, कागज वगैरह बनत हे, थोड़ा देर बाद वो मृतक परिवार ला सौंपही। और सब छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला, जितना सेनानी भाई मन, गांव वाला मन सहयोग करो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया, आप ला ये घटना के बारे में कैसे पता चलिस, कैसे जानकारी मिली? कल रात में ये घटना के जानकारी मृतक परिवार के माध्यम से हमर सेनानी मन जगह पहुँचिस। सेनानी मन ह हमन ला फोन करके बताइस हे। हमर सेनानी मन ह कल आए रहिस हे, मन ह मृतक परिवार से और कंपनी वाला मन से बात करिस हे। बातचीत के माध्यम से ये समझौता मंजूर होइस हे। भैया, लगातार अइसने कंपनी मन में घटना होवत हे, एकर पीछे का कारण हे? ये बहुत बढ़िया सवाल है आपके द्वारा। ये हर एक कंपनी में अभी लगातार जितना भी घटना होवत हे, ओमे छत्तीसगढ़िया समाज के लइका मन ही मौत के मुंह में समावत हे। ये कहीं ना कहीं कंपनी मन के लापरवाही है, जो सेफ्टी है, ओला एमन ह पूरा नहीं करे, ओकरे कारण ही ये घटना घटे जावत हे। भैया, जो पीड़ित परिवार हे, तेन ह सरकार के पास गोहार नहीं लगाए, आपके पास गोहार लगाथे, एकर पीछे का कारण हे? कारण वही है कि सरकार मन ह अनदेखा करथे, सुने नहीं, जनप्रतिनिधि मन ह वो स्तर के लड़ाई नहीं लड़े, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह छत्तीसगढ़िया मृतक परिवार मन बर लड़त हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह 7-7 दिन बैठ करके, कंपनी के सामने बैठ करके धरना प्रदर्शन करथे। एकर से छत्तीसगढ़िया समाज में एक आशा बंधत हे। सब झन ला ये एहसास होवत हे कि छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़िया समाज बर, छत्तीसगढ़िया परिवार बर या मृतक परिवार बर कोई लड़ाई लड़ सकथे, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी है। तेकर सेती ओमन ह एक आशा और आवेदन के साथ हमर मन तीर आथे। ओकर मन के उम्मीद आपसे बन चुके हवे। बिल्कुल, ये उम्मीद ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना से बन चुके हे। और मैं ये चीज़ ला एक अपील करत हूँ छत्तीसगढ़िया समाज से, आज जैसे आप मन दुख में सोरियावत हो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला, वैसने चुनाव के बेरा में जो चुनाव होथे, जेमे आप मन भाजपा, कांग्रेस ला अउ अन्य पार्टी ला जिता करके संसद, विधानसभा में भेजथव, आज देख लो आपके लड़ाई ला कौन लड़त हे, जमीनी स्तर के लड़ाई ला कौन लड़त हे, शोषित पीड़ित परिवार बर कौन लड़त हे, ये चीज़ ला समझो। जब हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन ह जब विधायक बनही, सांसद बनही, पंच बनही, सरपंच बनही, पार्षद बनही, नगर अध्यक्ष बनही, तब ये लड़ाई ला आप कतना अच्छा से लड़ सकथे। आज जो हमन 28 लाख देवावत हन, 30 लाख देवावत हन, 40 लाख देवावत हन, समझ सकथव कि जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन ह विधानसभा सांसद में पहुँचही, तो आपके मुआवजा के राशि का होही? और आज जो छत्तीसगढ़िया नौजवान युवक साथी मन ह जो बेरोजगार घूमत हे, ओकर मन के पक्ष ला कइसन टाइप के रखही, एला छत्तीसगढ़िया समाज ला समझे बर पड़ही। भैया। मैं तो निवेदन ही लेकर के, निवेदन ही करके हमू मन आपसे निवेदन करत हन, हम लोग का कोई बहसबाजी नहीं करना है, इसलिए उतरे हैं सर हम लोग कि बात भरा भरा यहीं पर हो जाए। वहाँ जाबो तो, है ना? फैक्ट्री मैनेजमेंट में आज तक जितने धरने हुए हैं, कौन ऐसी फैक्ट्री वाले जो टॉप लेवल के लोग रात रात भर यहाँ रहते हैं, उनके साथ रात रात ये बात नहीं तो आपके ही परिवार के हो, आपके कंपनी में काम करत रहिस, आपके ही परिवार के व्यक्ति हो, है ना? परिवार में जागत ना, आप लोग भी जागे ल पड़ही, हमारी भी सोच है ना? यही है कि हमारे परिवार ये तो छत्तीसगढ़ है साहब, छत्तीसगढ़ है। दूसरा प्रदेश में ये सब घटना होथे ना, तो मालूम है आप लोग का हालत होथे। यहाँ तो मौत बर्दाश्त करत छत्तीसगढ़िया मन ह, अपन लोग लइका ल मरते हुए देखत हे छत्तीसगढ़िया मन ह। का बात करत हो आप? ये छत्तीसगढ़ है, बहुत शांत प्रदेश है। यहाँ कोनो कानून ला हाथ में लेना नहीं चाहे, तभी मरत हे। नहीं तो यहाँ एक फैक्ट्री में हो जाए दंगा, कैसे सुधर जाही सब फैक्ट्री के काम धंधा? जो सेफ्टी नहीं देवे ना, पूरा सेफ्टी सुधर जाही। कतना झन अभी लगातार, लगातार हर एक कंपनी में छत्तीसगढ़िया मन के मृत्यु होवत हे, बाहर से प्रदेश के मन नहीं मरत हे। हमन अपन लइका ला ना, होता क्या है कि बाहर से मजबूरी ये है, मजबूरी ये है कि यहाँ रोजगार नहीं है छत्तीसगढ़ में। कंपनी खुलत है, वो भी हमन काम करत हन ना, तो मजदूर वर्ग जहाँ दुर्घटना अधिकतर होथे, वो क्षेत्र में काम करत हन। बड़े बड़े कंप्यूटर वगैरह जो चलावत है, बैठ के जो काम करत है, वो पूरा परदेसिया। छत्तीसगढ़िया मन ह अपन जमीन में फैक्ट्री मन ला खोले हे मौत बर, और छत्तीसगढ़िया मन मरत हे, बाहर के प्रदेश के मन नहीं मरत। लगातार आप उठा पेपर या सोशल मीडिया उठा के देखो, लगातार छत्तीसगढ़िया मन मरत हे। फैक्ट्री मन में आधा मजदूर बाहर के, आधा मजदूर छत्तीसगढ़िया है। बाहर के मजदूर काबर नहीं मरत? एला कभू सोचे हो? छत्तीसगढ़िया मन ही काबर मरत हे? नहीं, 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 हमला मालूम है ना साहब, हम तो रोज, रोज मौत में मत, अभी जामुल में खत्म होइस हे, 31 लाख रुपए देवाए हैं, छोटे से कंपनी है। आपको तो इतना बड़े देखो सर, गद्दा में 15 लाख दिलवाए हम लोग, छोटे से गद्दा, जो फैक्ट्री भी नहीं है ढंग से। दो झन महिला खत्म हो रहिस हे। छोटे से एसकेएस में ज्यादा आदमी काम करे कि हम लोग 15-15 लाख दिलवाए हैं। 15 लाख पेंशन बनी तो अगर 15 लाख कुछ मुआवजा मिलिस हे। और आपका तो बहुत बड़ा कंपनी है सर, आप एक बार विचार कर लो और बस ये एक बार बात कर लीजिए। बात कर लो साहब, है ना? बात कर लो। आप भी एक ऑफर दीजिए ना मुझे। नहीं, नहीं, ऑफर हम दे दें। नहीं, नहीं, ये हम कोई सौदा थोड़ी करत हम साहब। सौदा वाली मौत के सौदा थोड़ी करत हम कि मतलब साग भाजी थोड़ी है। साग सब्जी से मजा नहीं आया। नहीं, छत्तीसगढ़िया के मृत्यु मतलब साग भाजी है, गोली लगावन का। आप क्या बोलो सर, बीच के रास्ता निकाल दो। रात को आप बोले हो तो हमन का सोचेन कि ठीक है, यहीं पर फरे फरे बन जाए सबके बीच में, फैक्ट्री जाने की जरूरत मत पड़े। हम लोग वही, यहाँ की वही चाहते हैं। वहाँ जाओ तो 25-50 ये तो लाख 30 जो आप बोले कि 20 के लाख बना दो, तो हम लोग 30 रख दिए हैं, एक को नौकरी, 14,000 पेंशन, फिर वहाँ पर जाओ तो वो बढ़ जाही, वो आप समझो फिर। आप फिर छत्तीसगढ़ क्रांति सेना के आप मन के समझत हो, अच्छे से जानत हो कि का तेवर में फिर लेते हो। फिर एक बार जब संगठन एक बार बूता में उतर गया, फिर पीछे वाला हटने वाला नहीं है, चाहे वो महीना हो जाए, चाहे सालों हो जाए। आपके का कहना है भैया एमे? मोर कहना है कि पहली तो आप अपन परिचय देहू और संगठन के का पद में हो आप? मोर नाव टिकेश्वर कुमार निषाद है, मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के युवा अध्यक्ष हरव रायपुर ग्रामीण के। अउ अभी तो आप लगातार हर कंपनी में देखत हो कि कइयो आदमी मरथे, लेकिन मरथे त छत्तीसगढ़िया बस के पता चलत, लेकिन बाहरी आदमी के पता नहीं चलत हे। अउ छत्तीसगढ़िया आदमी काक सेती मरत हे, बिना सेफ्टी के काम करना, ये कंपनी प्रबंधक ही के ही गलती माने जाही कि बिना सेफ्टी के काम करावत हे। त मैं ये आपके वीडियो के माध्यम से कहत हूँ कि कंपनी प्रबंधक मन ला तको ध्यान देना चाहिए कि अपन कर्मचारी ला कइसन सुरक्षा देवय, ताकि अइसन घटना अउ मत घटय। अउ आज तो आहन, अभी कंपनी प्रबंधक से बात होइस हे, लगभग हमन रात के 2 बजे तक के रुके रहेन हॉस्पिटल में, कंपनी प्रबंधक से बात करे हन। आज बात होइस हे कंपनी प्रबंधक से, त 28 लाख रुपया मुआवजा पीड़ित परिवार ला देबो, अइसे करके बोले हे। हाँ। अउ एक झन ला नौकरी अउ 15-14 हजार रुपया पेंशन दिही। ठीक है। दीदी, आप कहाँ से हो और ये घटना के बारे में आप का कहू? पहले तो आप अपन परिचय देहू। मोर नाम किरण ध्रुव है और मैं केसदा के सरपंच हूँ। और दूसरा बात ये, जब घटना के सूचना तो मोला सुबह मिलिस हे, शाम के तो पता चलिस हे कि एडमिट है और अभी इलाज के लिए रायपुर रिफर करत हन करके। मोला ये नहीं पता रहिस कि ओकर डेथ हो चुके है करके। अच्छा। सुबह पता चलिस कि डेथ हो गए करके। कैसे पता चलिस? जब मैं पड़ोसी के यहाँ गया ना, तो पड़ोसी मोला बताइस कि वो तो कल की ही डेथ हो चुके करके। मैं बोली, ये चीज़ तो गलत है, जो चीज़ें वो सामने ही बता देना चाहिए। तो उस समय मोला पता नहीं, सुबह मोला पता चलिस कि ओकर डेथ हो गए। ओकर बाद फिर वहाँ से फिर मैं रायपुर के लिए। और सही बात है कि अगर कोई भी गांव के नागरिक कहीं भी काम करत है, कोई भी कंपनी में काम करत है, तो ओकर सेफ्टी के बहुत ज़्यादा ध्यान रखना बहुत ज़रूरी है। एमे साला प्रबंधक, जो कंपनी प्रबंधक है ना, जो भी ओकर सेफ्टी देखथे, जो मजदूर के सेफ्टी, खासतौर से ये सब चीज़ में ध्यान देना बहुत ज़रूरी है, कारण कि ये इंसान के लिए ओकर जान बहुत कीमती है। इंसान के जान बहुत सालों साल ओला कमा के देथे, लेकिन ओकर सेफ्टी बर कोई व्यवस्था नहीं रहे। ये चीज़ ध्यान देना चाहिए, यहाँ से सीख जाना चाहिए कि दोबारा इस तरीके से गलती ना हो और वो सेफ्टी बना के चले। और जो मृतक परिवार है, मैं तो सच में जो इंसान चले जा रहे थे, ओला तो वापस ला नहीं सके। नहीं सके। और ओकर दुख भी बहुत ही रहिथे, जेकर घर से परिवार जा रहे थे, ओला पता है कि ओकर कितना तकलीफ होथे वो। तो सभी क्रांति सेना वाले भैया साथ के सब परिवार एक साथ सपोर्ट होके 28 लाख परिवार ला सहयोग राशि और एक व्यक्ति ओकर भाई जो है ओला वहाँ पे नौकरी और 14 लाख, 14 हज़ार, सॉरी, 14 हज़ार पेंशन के रूप में ओमे सहयोग करत। अइसने लोगन मन ला आप का कहू, जेमन बिना सेफ्टी के लगातार काम करत आवत हे? मैं तो ये मतलब एक ही चीज़ बोलूँ कि ज़िंदगी बहुत अनमोल है, पैसा आज नहीं तो कल है, सेफ्टी बहुत ज़रूरी है। तो सेफ्टी के साथ जहाँ भी कंपनी में काम करते, सेफ्टी के साथ काम करें। अगर वहाँ पे नहीं है तो वहाँ पे बोले कि हमला वो चीज़ चाहिए ताकि हम काम करें, ताकि हमर कार कि हर इंसान के बाल बच्चा है, माँ बाप है, तो सेफ्टी के खास तौर से ध्यान रखना चाहिए, जो काम करने वाला वो भी और करवाने वाला खास तौर से वो भी। चलो, बहुत बहुत धन्यवाद दीदी। रुक जा, फोटो लेवन देते हैं। अमाउंट आथे ना? Amount, amount.